डीजे संजय हरदोई। कन्हवा पे बाटे कांवर तुहार लप लप लचकेला। मोहित रिकॉर्डिंग स्टूडियो निचलौल महाराजगंज। डीजे संजय हरदोई। कन्हवा पे बाटे कांवर हमार लप लप लचकेला। कन्हवा पे बाटे कांवर हमार लप लप लचकेला। कहलू के देव घर घुमा दिए सैया, भोला के दर्शन करा दिए सैया। माथा पकड़ू बारे बार कन्हवा पे बाटे कांवर डीजे संजय हरदोई। लचकेला कन्हवा पे बाटे कांवर तुहार लप लप लचकेला। म्यूजिक बाय सुनील राज। बड़ी दूर बाटे सैया देवघर नगरिया। डीजे संजय हरदोई। तड़के बिजुलिया बरसे बदरिया, मनवा डेराला हमार हो, मनवा डेराला हमार हो। बड़ी दूर बाटे सैया देवघर नगरिया, कैसे लगे बेर पार हो। तड़के बिजुलिया बरसे बदरिया, मनवा डेराला हमार हो। कहलू के देव घर डीजे घुमा संजय दिए सैया, हरदोई। भोला के दर्शन करा दिए सैया। माथा पकड़ू बारे बार कन्हवा पे बाटे कांवर तुहार लप लप लचकेला। कन्हवा पे बाटे कांवर तुहार लप लप लचकेला। मोहित रिकॉर्डिंग स्टूडियो निचलौल महाराजगंज। डीजे संजय हरदोई। गावेली गीतिया करीना कपूर हो, कैसे लगे बेर पार हो। तड़के बिजुलिया बरसे बदरिया, मनवा डेराला हमार हो, मनवा डेराला हमार हो। गावेली गीतिया करीना कपूर हो, कैसे लगे बेर पार हो। डीजे संजय हरदोई। कहलू के देव घर घुमा दिए सैया, भोला के दर्शन करा दिए सैया। माथा पकड़ू बारे बार कन्हवा पे बाटे कांवर तुहार लप लप लचकेला। कन्हवा पे बाटे कांवर तुहार लप लप डीजे लचकेला। संजय हरदोई।